नया लाइव वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा और कमेंट करा। हाय, हेलो रे सब भाई, स्वागत है लाइव मा। हाय, हेलो, हेलो राम भैया, स्वागत है लाइव मा। क्या कर रही हो? कुछ नहीं रे सब भाई, बस बैठे हंव। अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया? हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत है लाइव मा। पाँव परत हंव वो दीदी, खुश रहे रुद्र भाई। अउ बता सब बने बने? अउ बतावा ऋषभ भाई अउ राम भैया अउ रुद्रा भाई, सब कोई के तुम्हार खाना पीना हो गिस? बढ़िया सब। अउ बतावा, खाना हो गिस? हाँ, बने हन ओ दीदी। अच्छा, हाँ भाई, का साग खाए हस? काय करत हस अउ? लाइव ला लाइक कर ले हा भाई, एक झन बस करे हवा, त कोनो नहीं करे हा। आया हूँ दीदी खेत में। अच्छा भाई, खेत में आज भाई, बढ़िया है भाई, अभी तो खेती किसानी के दिन आहे। बने है, बने है। अउ बता त, का हाल चाल, सब बने बने? भैया, अभी ले ते नहीं खाए, का करत हस ता? अउ सब बढ़िया है घर मा? अभी कहाँ हस अउ? मोला रोवासी लागत हे तोर सुरता में, इतना दिन से कहाँ रहे हो? मैं का बताऊँ भाई, मोर मोबाइल ह बिगड़ गे हवय, हैंग मारत हे, कुछ भी नहीं होत हे मोर मोबाइल मा। और मैं हर गांव चल दे रहे हूँ धान लुए बर। और आप खेत काम कर लिया क्या? हमर खेत के काम अभी खतम नहीं होए हे भाई, मैं हा, लेकिन मोर लइका मन के पेपर हे ना, तो मैं हा आ गए हूँ। अभी शीतल दीदी हा रुके हेवय, वो हा पूरा कंप्लीट कर लिही, त फिर आही। अभी थोड़ा से बचे हे हमर हा, तो मैं हा ना आधा, मतलब 1 एकड़ बचे रहिस गा, त मैं हा ना आ गए हूँ। अउ बतावा, तुम्हार कतेकन बचे धान लुआ गे तुम्हार घर के? नहीं लुआ हे भाई। हाँ, लुआ गे हे भाई, आज डोहरा जाही पूरा, अभी बचे थोड़ा से। हल्ला मत करा तुमन, हाँ, मोबाइल के आवाज कम करा। अउ बिलासपुर में धमतरी आए हंव लाडो मैं हर आज। अच्छा, बिलासपुर म रहिथस भैया, अउ धमतरी गे हस, बढ़िया हे। तो खाना काबर नहीं खाए अभी तक से तहाँ? हमर कोती बनिहार नहीं मिलत हे वो दीदी, हमरो कती तो बनिहार नहीं मिलत रहिस हे भाई, तभे तो हमन ह यहाँ से गे रहेन, लेकिन लइका के पेपर रहिस हे ना, तो फिर वापस आए ला पड़िस हे मोला। हमरो तरफ बनिहार नहीं मिलत हे भाई, हमर गाँव म। अउ बता, का साग खाए हस रुद्र भाई और ऋषभ भाई, ते हा खाना खा ली हच, का साग खाए हच? कमेंट करा भाई, सबो कोई कमेंट करा। संग सीनियर हर भी हे लाडो। अच्छा, सीनियर साथ हच भैया, रोज चेक करत रहेंव तोर आईडी ला, लाइव आए होही करके। अच्छा, thank you भाई, जो तोला इंतजार रहिथे हमर लाइव आए के। बहुत बहुत धन्यवाद जो हमला सपोर्ट करे बर आज आथा। त काम करत रहेन भाई, तो टाइम नहीं मिल पातिस, तो मैं लाइव नहीं आ पात रहेन। एक साथ बैठ के खाबो। अच्छा, बढ़िया है भैया। मैं आज पताल खाए हूँ। अच्छा, बढ़िया है, बढ़िया है। लाइक करा ना भाई, सबो कोई लाइव ला लाइक करा गा। अब बतावा, ठंडी कतेक हे तुंहर तरफ? तोर से बात करके बहुत सुंदर लागथे ओ दीदी। हाँ भाई, महू ल बढ़िया लगथे भाई तुंहर से बात करके। अउ बतावा भाई, ठंडी कतेक हे रुद्र भाई तुंहर तरफ? किन तय मोला, मोर मोबाइल ह हैंग मारथे भाई, तो मैं का करंव? नइ लगाए हंव भाई, टाइमे नइ मिले रहिस, तो मैं नइ लगाए हंव। मैं कोखरो तीर फोन नइ लगात हंव भाई, अभी सब कोई तीर ले फोन बंद हो गए हेवय, काबर कि मोला टाइमे नइ मिल पात रहिस, तो मैं कहाँ से फोन लगाऊँ कोखरो म? तो मैं अभी एक महीना कस हो गए, मैं कोखरो म नइ लगात हंव। हेलो दौलत भाई, स्वागत हे लाइव मा। जय श्री राम दीदी, जय श्री राम। राम राम भाई, अउ बता सब बढ़िया? I miss you दीदी, I miss you भाई, अउ बता सब बने हे? ते बढ़िया हस? हमर कोती तो बहुत ठंडी हे, गोदरी ओढ़ के सोथन। अच्छा, बने हे, बने हे, बने हे। क्या सब्जी खाए हो दीदी आप? मैं खाए हूँ आलू बंधा और मटर। हम ठीक हैं दीदी, आप कैसी हो दीदी? मैं भी ठीक हूँ दौलत भाई। अउ बता ते, तोर खाना पीना हो गए? दौलत भाई, खाना खा लिए? बहुत अच्छा सब्जी खाए हो दीदी आप। हाँ भाई, बहुत दिन बाद बनाए हंव भाई, महू ला अच्छा लगिस हे। अउ बता, तेहा खाना खा लिए आज? आवाज ला कम करा ना तुंहर मोबाइल के। अभी खाना पीना नहीं हुआ है दीदी। अच्छा, कितना टाइम खाबे त भाई? अउ खटिया तरी गोरसी करके सोथन दादा। खटिया तरी गोरसी कोन करथे भाई? आगी धर लिही ता। मत रखे करा दादा खटिया तरी गोरसी ला। ना दौलत भाई। 2 बजे खाऊंगा दीदी। अच्छा भाई, ठीक है। सुबह नाश्ता करे होबे, है ना? अउ बता दौलत भाई, सब कोई कहाँ हे? वह कैसे कोनो नहीं आवत हे? हाँ दीदी, हाँ भाई। कमेंट करा भाई सबो कोई। अउ बता दौलत भाई, काम बढ़िया चलत हे तुंहर? दुकान बढ़िया चलत हे गा, है ना? मम्मी, मुसवा। आप धान कटाई चल रहा है दीदी अब। हाँ भाई, धान कटाई चलत हे, अब मैं गे भी रहे, अब आ गे हूँ। तुंहर घर का सब्जी खाए वो दीदी? मैं आलू बंधा अउ मटर सब्जी खाए हूँ भाई। अउ बतावा। हेलो हेमा बहन, स्वागत हे, सॉरी जी, हेलो मानसी बहन, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? हेलो, हेलो। अउ बता मानसी, का करत हस? Like done. Thank you, thank you Mansi बहन। जय श्री राम कथे दौलत भाई। अब त मानसी, खाना पीना हो गिस तोर? जय श्री राम दौलत भैया कहत हे। हाँ दी। का सब्जी खाए हस मानसी? सेमी आलू, वाह, मस्त सब्जी खाए हस ओ मानसी बहन, तैं सेमी आलू। अउ बता, घर में सब बढ़िया? बहुत दिन बाद लाइव आए दी। हाँ, वो मैं ना गाँव चल दे रहे हूँ धान लुए बर, त लाइव नहीं आ पात रहे हूँ मैं। हाँ, वहाँ नेटवर्क नहीं रहय, तो फिर यहाँ आए हूँ ना बिलासपुर, त फिर दे चालू करे हूँ। हाथ काट डारे रहे का वो दीदी? ओ, नहीं, मोर हाथ नहीं कटा रहिस हे, शीतल दीदी के हाथ कटा रहिस हे भाई। शीतल दीदी के हाथ कटा हेवय। हमारे यहाँ भी मानसी बहन सेमी आलू सब्जी। का बोलथे पता है मानसी बहन, मैं दौलत भाई ल पूछे हूँ सब्जी त नहीं बताइस हे, अभी 2 बजे खाहूँ ऐसे कह दिस, ओकर बाद मैं चुप हो गई हूँ। अच्छा दौलत भैया कहथे आज सेम सेम सब्जी खाए। दे दे दिवांशी, दे दे, हल्ला करही वो हा। लड़ाई होवत हे मोर लइका मन हा। अउ बता मानसी, दौलत भाई और रुद्र भाई वीडियो देखे रहे हाथ कटाए वाला ला। शीतल दीदी के हाथ है ना कटा रहिस हेवय। ओ का बोलथे, लकड़ी रहिस हे अउ लुवत रहिस त ना, वही में फंस गिस। कैसे कलर ह होथे भाई ये दे। अउ बता मानसी। और बताओ दीदी, तहीं बता ना। तैं बता दौलत भाई, नीला दिखत हस ओ दीदी। हव, कैसे कैसे कलर ह हो जाथे, मोला समझे नहीं आवय भाई। अउ बता दौलत, हाँ, भांटो कहाँ हे वो दीदी? वो ह अपन काम म गे हे भाई। काम म गे हे। ए ददा रे, अभी हरा कलर हो गे। अउ बतावा भाई, लेकिन भी अच्छा लग रहा है दीदी। Thank you भाई। का खात हस ओ दीदी? मैं बिस्किट खात रहे हूँ भाई। एदे लइका मन ह ना बिस्किट खात रहिस, ओही ला महूँ खात रहे हूँ। अउ बतावा, कमेंट करा भाई। लइका हस का? ओ, मैं लइका हूँ, लइका मन के ला खात हूँ। ये मन तो खात रहिन, एती ओती फेंक देथे सोझे। आधा ला खाथे, आधा ला फेंकथे। खा ले। आ दे, अउ मिक्सचर के फल्ली नहीं खाए। हेलो विनू भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? हाय, हेलो। धान लुआ गे गा? नहीं लुआ है, अभी बचे है धान ह। एक दो दिन के अभी बचे है भाई, लेकिन ना, लइका मन के पेपर चालू हो गइस हे, तो मैं आ गे हूँ। विनू भैया जी, जय श्री राम कहत हे दौलत भाई ह। जय जोहार दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। अउ बता विनू भाई, सब बढ़िया? हेलो अनिल, अनिल भाई, हेलो हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया? जय श्री राम दौलत भाई कहत हे विनू भाई ह। कमेंट करा भाई, अउ लाइव ला लाइक कर लिहा। अउ कमेंट करा। राहुल साहब कहाँ रथे आजकल, लाइव नहीं आए? पता नहीं भाई, काबर के मैं खुद लाइव नहीं आत हूँ। आत हूँ दिवांशी तो बा, मैं खुद लाइव नहीं आत हूँ तो मोला कहाँ से पता रही कहाँ होथे। खाना हो गया विनू भाई? बता विनू भाई, तोर खाना हो गए? मानसी, तभे गायब हो जात रहेस के लाइव। अच्छा, दूसरे कोई के लाइव म रहे, हाँ। हेलो करण भाई, स्वागत है लाइव मा। राम राम जी, राम राम। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? दीपांशी, आ तोर बार। का करत हस एतिया? होगे अभी और तोर? हाँ, मैं तो खाना खा लिए हूँ। मैं नहीं खाया। फोन में बात होत होही। नहीं भाई, का करबे? जा दीपांशी दे दे। अभी फोन में भी बात नहीं होथे भाई, मैं बतात हूँ ना, अभी कोखरो तीर फोन नहीं लगात हूँ मैं, हाँ, ऐसे कहिके कोखरो में नहीं लगात हूँ। खांसी पकड़े हे का? हाँ, खांसी पकड़े हे। हाँ रे, उठ चुपचाप। चल उठा। अंदर चल। नहीं हुआ है भाई, कहाँ थे? का हो गए? अंदर नींद ला के। अले खा। जा पानी पी। कमेंट करा, कमेंट करा भाई सब कोई। मानसी कहाँ चल दिस, ओकर कमेंट नहीं आत हे। हमर ये कलर बदलथे गा, कैसे कैसे होथे ये दे। और बताओ विनू भाई, बता विनू भाई। अतका पन आवाज म देख, अइसन लूट लूहूँ। कमेंट करो भाई सब कोई। अरे, ओहा दो दो जगह लाइव म जात रहे एक साथ। तभे नहीं आथे कमेंट। सोना साहू, हेलो दीदी, हेलो, स्वागत है लाइव मा। अउ बता सोना, सब बढ़िया बढ़िया? कुछ भागवा कहो ना दीदी। मैं का भागवत कहूँ भाई? अउ बता, खाना पीना हो गे सोना बहन? सोना बहन बोलौं कि भाई बोलौं भाई? कुछ भी बोला विनू भाई। अउ भारी दिन बाद दिखत हस तैं तो। मोला बोलत हस कि दौलत भाई ला बोलत हस भाई, विनू भाई बता। सोनम हरो द भूल गए का? सोनम कहाँ से? तोला निपोरी। हाँ भाई, तो मैं बतात हूँ ना, मैं धान लुए गे रहे हूँ, धान लुए, देख कतका करिया गे हूँ, है ना। धान लु के आए हूँ, त धान लुवत रहे हूँ भाई, गाँव चल दे रहे हूँ। राम भैया लाडो, मैं हर डोंगरगढ़ घूम के आ चुके हूँ दीदी। भाई के मोर तीर मत बात कर, भारी अकेला अकेला घूम के आ गेस, बहिनी ला पूछे नहीं हस भारी, अउ बतावत हस, हमला तो नहीं ले गे हस। तुझे हमला ले जाओ, इसने तोर मामा कंजूस हे का रे, नहीं ले गे हमला? कंजूस तो नहीं है। कंजूस नहीं है तो का है, तबे तो हमला नहीं ले गिस हे। टूटा है। अरे ना। फिर हमने सोनम, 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 बता सोनम, का हाल चाल? लाडो, मैं ह घूम के आ चुकी हूँ। अउ बतावा भाई, कमेंट करा। अउ बता बीनू भाई, का हाल चाल? सब बने बने? का काम बुता चलत हे? बीनू भाई, तैं ह मोला बता, तैं पढ़ाई करथस अभी कि काम हुआ करथस तेला? काम करथे। हाँ भाई, काम करथस, तोर भांचा काम करथे कहत हे। हाँ, काम करथे वो। लाड़ी, लाड़ी। कमेंट कोकरो नहीं आथे भाई। ओ तो बड़ुआ। मम्मी, वो हम नहीं खाओ बिस्किट ला। मम्मी, हम नहीं खाओ। मत खाना तो। ते मत आए। मम्मा, बिस्किट ते हाल देना। वो। महू तो धान लुवत हन गा। मम्मी, दे तो बिस्किट ते हाल। आजे खतम होइस त लाइव म जुड़े हंव अभी। सही म भाई, धान लुवत रे। बने बने धान लुवई आए गा, सब कोती सब फदके धान म, है ना? लुआ गे भाई धान ह तुहर। सोनम देवांगन है दीदी। तेमा तो साहू लिखे हे दौलत भाई, सोना साहू लिखे हे, त कइसे मन आने आने लिखथे भाई? आईडी बदल बदल के आथे त कहाँ से पता चली, बता। एमा सोना साहू हे अउ सोनम देवांगन। अउ दौलत भाई, तुहर धान लुआ गए? Prince, hello, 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 कइसे हो वो दीदी मन? हमन बढ़िया हन भाई, अउ बता, सब बढ़िया? स्वागत हे भाई लाइव म। ए दे, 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 मोर मोबाइल ह फिर से। भावना, हेलो भावना, स्वागत हे लाइव म। क्या चलत हे दादा, क्या चलत हे? कुछु नहीं चलत हे, लाइव चलत हे बहनी। अउ बतावो, सब बने बने? बेरोजगार हूँ कहत हे, बेरोजगार नहीं हस गा भावना, हंसत हे भाई। आजकल दिखो नहीं, नहीं, कहाँ रहथो? हमन ह खेत म रहत रहेन भाई, का दुख ल बताबे, धान लुए जात रहेन त कहाँ से मोबाइल म दिखबो, खेत म रहत रहेन। जय जोहार भावना बहन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता, सब बने बने? हमारे विधायक आ गया दीदी। विधायक भाई कोन हे? अच्छा, भावना विधायक हे का? सब बढ़िया हे दीदी। तुमन जो कैसे हो बताओ। हमन भी सब बढ़िया हन प्रिंस भाई। अउ बता, कुछ नी भावना, एहाँ बात चलत हे रंग रंग के। अच्छा, रंग रंग के बात चलत हे भाई, मतलब तुमन लाइव में कम आथो का दीदी? हाँ भाई, अभी ना लाइव आए के टाइमे नहीं मिलत रहिसे, काबर कि धान लुवत रहेन तो नहीं आत रहे हूँ लाइव में। हाँ, और बीच में तबीयत खराब हो गई तो लाइव नहीं आत रहे मैं। हेलो, हेलो अनिल भाई, हेलो। अनिल बोले, हेलो, हेलो, हेलो। ते तो जादा नी लुवस तइसे लागथे, जब देखबे तब मोबाइल म घुसे रथस। भाई देख, मैं लुए ला छोड़ के बांधे के वीडियो बनाहूँ, तभे तो तुंहर तक वीडियो पहुँचही। अब मैं वीडियो नहीं बनाहूँ त एक भी दिन वीडियो नहीं पहुँच पाए भाई तुंहर तक। तही कमेंट कर रहे ना, तै तो नहीं लुअस कहिके। ले ओ, मैं जात हों, खाना खाहूँ। खाना खा के आबे ओ जल्दी, का साग खाबे ओ भावना? सब खेती किसानी में काम करत हे किसान मन। हाव भाई, अभी तो खेती किसानी के दिन आए हेवय, सब धान म व्यस्त हे, खेत म व्यस्त हे का। कवर्धा जिला के विधायक है भगवान भावना बहन। अच्छा, का अभी आए हस अउ जात हस? हाँ, वो मत जानो वो भावना, कुछ भी दौलत भैया। आवत हों ना मेहा थोड़ा देर बाद। जल्दी आबे वो, जल्दी आबे। हेलो देवराज भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता भाई, सब बने बने? हाय, नमस्ते, नमस्ते भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता भाई, सब बने बने? जय जोहार दी, जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जाना ही रहिस त शकल दिखाए बर काबर आए हस निपोरी? ये हे। ए बहिनी, रुक जा वो थोकन, 10-15 मिनट रुक जा बहिनी, त फेर जाबे वो। लाइक डन, thank you Devraj भाई। तैं चुप तो टूरा कहत हे दादा। चल ठीक वो दीदी, जात हों, खाना खाहूँ, भूख लागत हे वो। ओहो, थोकन कमेंट कर लेवं ना, त फेर जाहा। ओके, बाय दीदी। रुक, अभी मत जा दौलत भाई, जात हूँ कहिके बाय करत हवस। मैं भी ठीक हूँ, मस्त हूँ। अउ बता देवराज भाई, खाना पीना हो गिस तोर? का साग खाए हस? ले रहा हूँ मैं, हाँ, जो भावना ओ गोयल है, गोयल हरे विधायक ना दौलत भाई। भारी रंग रंग के गोठियाथा गा सबो झन। जा खा के आबे निपोर कहत हे। जल्दी जल्दी खाहा भाई, अउ आहा जल्दी जल्दी। जब भी टूटता हूँ, मैं टूटता हूँ, तुम संभाल लेती हो, मेरी हर खुशी में दिल से झूम लेती हो। खुदा हर जन्म में ये रिश्ता कायम रखे, क्योंकि दीदी तुम मेरी दुनिया हो। वाह भाई, मस्त लिखे। ओहो, देवानंद भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता भाई, सब बने बने? सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। मैं भी गे रहेंव त अत्ती कन खा के आए हंव गा सफेद मिट्टी, मोर मन भर गे हे, मैं नहीं खाऊं। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। हाँ, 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 कहत हे भाई। अब बता भैया, खाना पीना हो गिस देवानंद भैया? चुई मिट्टी खाना। हव, हव। चुई मिट्टी खाना ला देबे भैया, दू चार बोरी गा। का साग खाए हस देवानंद भैया? दौलत भाई सही में चल दिस का बिनू भाई? नहीं दिखत हे, ओकर कमेंट नहीं आत हे। का साग खाए हस गा देवानंद भैया? आलू, आलू, आलू। मस्त सब्जी खाए हस गा, आलू सब्जी। आलू चना, आलू अच्छा है, चना भी अच्छा है। हाँ। अब बतावा भाई, सब कोई कहाँ चल दे हा, कमेंट करा। कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। कमेंट करो भाई। ए दीपांशी, आवा तोर बर। हाँ, ते शैम्पू ल घोर घोर के काबर फेंकत हस, तेला बता। चीखें भी थम जाती है, गम भी कम हो जाते हैं, जब दीदी के दुआ में उठे हुए हाथ नम हो जाते हैं। मेरी हर मुस्कान में उनका बड़ा हाथ होता है। दीदी आप जैसे रिश्तों में खुदा के साथ होते हैं। वाह भाई, मस्त लिखे हस भाई, का शायरी हे। अब बता देवराज भाई, का सब्जी खाए हस? घर की रौनक मेरी खुशी हो। मोर पैर म ना एकदम झुनझुनी भर गे हे। अतिक कइसे लगत हे? घर की रौनक मेरी खुशियों की सीढ़ी हो तुम, मेरे हर डर में हिम्मत की झिरी हो तुम। क्या मांगूं दुआओं में अब खुदा से मैं, मेरी प्यारी दीदी, मेरी सबसे बड़ी तजमीज़ हो तुम। वाह भाई वाह, वाह। कभी माँ बनकर संभाला, कभी दोस्त की तरह हंसाया। दीदी तुमने हर रूप निभाया, इसलिए भगवान ने तुम्हें दीदी बनाया। एकदम सही भाई, वाह भाई, का मस्त शायरी लिखे हस भाई। अउ बता देवानंद भैया, आज कैसे चुप हो गए हस गा? रिश्तों में सबसे अनमोल है दीदी, प्यार और दुलार दूर रहकर भी पास महसूस होती हो तुम, सच में हो मेरे दिल की सरकार। वाह भाई वाह, वाह। विद्या, हेलो विद्या बहन, स्वागत है लाइव मा। विजय, सॉरी गा। हेलो विजय भाई, हेलो, आपको हिचकी कब आया था? मोला हिचकी अभी गाँव गे रेहेंव त आय रिहिसे भाई। चुप रे। अउ बता विजय भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर भाई। कैसे करथस रे प्रियांशु ते हा? मत ना रे। कर दिया, thank you. अब बता, खाना पीना हो गिस तोर? तोर पायल ना प्रियांशु में कते। देख, ऐसे लइका पैर ला ऊपर में रखे। कमेंट करो भाई, कमेंट करो। सब कोई कहाँ भाग गए? जब भी थक जाऊं मैं दुनिया से दीदी, तुम ही हौसला बन जाती हो, साया बनकर चलती हो साथ मेरे, जिंदगी की राह आसान हो जाती है। वाह भाई। दीदी, तुम्हारी मुस्कान में है मेरे घर की सारी रोशनियाँ, तुम्हारे जैसा कोई नहीं, मेरी हर खुशी की वजह हो तुम। वाह वाह भाई। चीखें भी थम जाती है, गम भी कम हो जाते हैं। कति बर आए हो दादा? रिश्तों में खुदा के साथ होते हैं। दी की बातें हैं बड़ी कमाल, कभी दे प्यार, कभी लगा दे ज्ञान जाल। हम तो बस मुस्कुरा कर सोचते हैं, कल का असली गुमान। अच्छा, हाय मुख्यमंत्री भैया, हेलो हेलो हेलो, स्वागत हे गा मोर लाइव मा मुख्यमंत्री भैया। अउ बता, सब बने बने? का रे? हेलो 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 सब, हेलो रमेश भैया, हेलो। जय सिया राम, राम राम भैया। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? जय यादव, जय माधव। हाँ रे, बोल ना। तैं बगरा हस बेटा। धान की कटाई हो गई? नहीं भैया, अभी बचे हे, लइका मन के पेपर चालू हो गे ना, तो मैं हर आ गे हूँ। और अभी थोड़ा से बचे हे, एक दो दिन के बचे हे। हेलो छत्तीसगढ़ के देवी, तोर जय होवे वो। ओहो मुख्यमंत्री कका, अउ बता गा, सब बने बने? रेखा जी, सब बने बने। हाँ भैया, रमेश भैया, सब बने बने। अउ बतावा, आप मन सब बढ़िया? खाना पीना हो गिस? मुख्यमंत्री भैया, तुमन बतावा, खाना पीना हो गिस? लाइव में मोर विधायक आए हे का? विधायक आए हे भैया, कति बर हेवय ते नइ दिखत हे, आत हूँ कहिके गे हे विधायक ह। ले विधायक के आप तक से कमेंट कर थोड़ा से। रमेश भैया, तोर खाना पीना हो गिस? कमेंट करो, कमेंट करो। हेलो कश्यप भैया, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइक डन ji, thank you. अउ बतावा, सब बने बने? खाना मत पूछो, मैं नइ खाए हूँ। ए दादा, मुख्यमंत्री कका नइ खाए हे गा खाना। ले गा, मैं खाना भेजत हूँ, खा लेबे, ठीक हे? माफ करबे वो दीदी, बिना बताए भाग गए रहेंव, भौजी के फोन आए रहिस। अच्छा भाई, भौजी के तोर फोन आ रहिस त बहिनी ला थोड़े ना, बहिनी ती थोड़े ना गोठियाबे। दिन रात काम बुता हे मोर। हव गा मुख्यमंत्री कका, तैं तो दिन भर व्यस्त रहत होबे, हा ना भाई? अब बता कश्यप भाई, खाना पीना हो गिस तोर? का सब्जी खाए हस? कमेंट करा भाई सब झन। कश्यप भैया, बने हस? खाना पीना हो गिस? दाल और चटनी। वाह भाई कश्यप भैया, मस्त सब्जी खाए हस गा। कभू कभू लागथे ओ दीदी, कभू कभू लगाथे ओ दीदी। हाँ भाई, बने हे। तोर तो आज ला आए, आज ला चाय पियाय नइ हस निपोरी, अउ खाना भेज देव लबरी। ए ददा, आ ना, आज चाय देहूँ, चाय बनाहूँ, चाय के साथ में तोला नाश्ता देहूँ, ठीक है? आ हमर घर आ, चाय पियाहूँ तोका, ठीक है? आप क्या सब्जी खाए थे? मैं बनाए थे, मैं हर बनाए रहेंव आलू मटर अउ बंधा। बाय बाय दीदी, काम कर रहा हूँ। हाँ भाई, thank you भाई देवराज भाई, बाय। मुख्यमंत्री, तेहर आ हमर घर, तोला मेंह चाय पानी अउ चाय के साथ में तोला नाश्ता भी करवाहूँ अउ खाना भी देहूँ, ठीक है? चाय नहीं पियाए हस कहिके कहत हस गा। मुख्यमंत्री विष्णु देव आय है का? ओकरे ती पूछ रुद्रा भाई। सफेद मिट्टी को बुलाओ ना, सफेद मिट्टी वाला भैया तो आ रहिस हे भाई, अभीचे रहिस हे। आई मेरा कति हच देवानंद भैया, कमेंट कर न गा। कमेंट करा भाई, सब झन कमेंट करा। बहुत लक्की हस वो दीदी। हाँ भाई, मैं बहुत लक्की हूँ मोर लाइफ में। मुख्यमंत्री आए, अउ गा मुख्यमंत्री कका बता गा, काय साग खाए हस आज? हाँ जी, नहीं खाए हूँ कइसे? अउ बता गा, काय करत हस अभी? ले ना घर आ कथे रे रेखा हा, पता ठिकाना नइ हे ककरो घर म जाव का रेखा दीदी हरस का निपोरी, भारी लबारी लबरी हस वो रेखा दादी तैं हा। हव गा कका, लेकिन तेहर आबेच नी करस त मैं का करंव बता। हमर पास तो पंच तको नइ आय। हमर लाइव म तो मुख्यमंत्री, विधायक सब आथे ना कका। मुख्यमंत्री कका, मैं साय साय नो हरव जी, मैं बाय बाय हरव जी। मोर बेटी तको हंस डरिस ओती बर। मोदी तको आत होही। ए रे, कैसे करत हस रे? हाँ, सब आथे रुद्र भाई। अउ बता मुख्यमंत्री कका, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। देवानंद भैया, तोला कश्यप भैया पूछत रिहिस हे। कश्यप भैया, अब आ ना सामने में देख, बता, देवानंद भैया अउ कश्यप भैया, तुमन दोनों कोई सुनत हो त बतात हो मैं हा। मोला अइसे लगथे कि देवानंद भैया अउ कश्यप भैया दोनों कोई एके हरा, काबर कि एक झन आथा त एक झन नइ रहा, एक झन आथा त एक झन नहीं, अइसे रहिथा। देख ले मोला ओइसनेच लगथे कि दोनों कोई एके भैया हरा अइसे। मोर बर आवास निकाल दिहा जी मुख्यमंत्री साहब ह। कका, आवास निकाल देबे रुद्र भाई के। भाग गे काखर लाइव म का? छुई मिट्टी खाना, छुई मिट्टी खाना। कहाँ के पाबो त छुई मिट्टी खाबो। मुख्यमंत्री कका कहाँ चल देच गा? आपके गांव में है? नहीं हे गा, गांव के ह सिरा गिस। अब चूना आथे, सब घर चूना। आपके गांव में है सफेद मिट्टी खाना, सफेद। ले ठीक है, शीतल दीदी आही तो ओकरे तिर ले मंगाहूँ, ठीक है, गांव ले। हाँ, कब? सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। किंग, किंग, हेलो भाई, स्वागत लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाय, हेलो। अउ बता गा किंग भाई, सब बने बने? काय करत हस? छुही मिट्टी खाना सफेद। ले न गा, तहीं पहुँचा देबे त खा लेबो। छुही मिट्टी खाना। हाव, हाव, हाव। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी। हव, मैं बढ़िया, ते बता। हमन भी सब बढ़िया हन किंग भाई। अउ बता, खाना पीना हो गिस तोर? हाँ, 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 हाँ। बहुत अच्छा लगता है सफेद मिट्टी। हव, मन उदास हे वो दीदी। काबर उदास हस भाई, का होगे? कुछ प्रॉब्लम हे? हव, तोर होगे। हाँ भाई, किंग भाई, मैं खाना खा ली हँव। अउ बता, ते का साग खाए हस? बहुत अच्छा लगता है। छुही मिट्टी बहुत अच्छा लगथे भाई, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी। लड़की नइ मिलत हे। ओहो, आज तक से तैं लड़की नइ मिलत हे कहिके रोवत हस भाई। मिल जाही भाई, जल्दी मिलही, चिंता मत कर। जल्दी मिलही त शादी कर लेबे। ओ दे, तोर भांचा कहत हे जल्दी मिलही तहाँ शादी कर लेबे कहत हे। देखा। गेम डाउनलोड नहीं होय रे। वॉइस नहीं करना हो। नहीं डाउनलोड हुआ था, मैं डाउनलोड कर। सर्दी पकड़े का वो दीदी? हाँ भाई, सर्दी पकड़े हे। बोला। काबर कि वहाँ के पानी, फिर यहाँ के, फिर सुबह सुबह ले उठ के खेत जाना, है ना? मारू दे। दारू, दारू, दारू टी, दारू, दारू टी, दारू टी। मम्मी, दीदी। कमेंट करा, कमेंट करा भाई सब कोई। दीदी। हाय, जय हिंद गा। दीदी। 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 हाय, जय हिंद गा। बॉर्डर से आपकी लाइव से जुड़ा हूँ गा। अच्छा कान्हा भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता कान्हा भाई, सब बढ़िया बढ़िया? जय हिंद भाई, अउ बता सब बढ़िया? हाँ बेटा। का चीज? मोबाइल। आप कहाँ से हो गा? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भैया। अउ बता ते कहाँ से? सब ठीक है गा। और का बोलथे, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता ते बढ़िया हस भैया? ये देखना। घुचना बेटा, घुचना। आप सीजी से, हम भी सीजी से। तैं सीजी में कहाँ से हस भैया? कान्हा भैया? मम्मी दे, मैं ब्लू दिखा थे, दो सफेद। चुप ना बेटा, चुप ना। बिलासपुर से हम भी गा। मैं भी बिलासपुर से हूँ भैया। लाइव वीडियो लाइक कर ले कान्हा भैया। बहुत सुंदर लगत हस लड्डू भांचा। Thank you मामा बोल दे। Thank you. Bilaspur. आई, आई, बैगन। सकरी से, सकरी से। बढ़िया है, बढ़िया है। अब बता कान्हा भैया, खाना पीना हो गिस तोर? लाइव वीडियो लाइक कर लेबे भैया, और नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर ले। आप कहाँ से हो गा? मैं खास बिलासपुर से हूँ भाई, बिलासपुर से हूँ, बिलासपुर। अभी ड्यूटी। घर में हूँ गा। बिलासपुर में मैं हा कौन सा मोहल्ला से हूँ तेला, सॉरी भाई, अभी मैं नहीं बतावँव। मैं हा ब्लॉग वीडियो में बताहूँ और लाइव में नहीं बताऊँ भैया। गिर जाबे। ओके डियर। हाँ भैया, मैं ना अपन जगह नहीं बता सकूँ। रामे, रुक ना रे, ठीक से दिखत नहीं है प्रियांशु। नहीं, कौन सा एंगल से मैं घमंडी लगत हँव, तेला बता तो, तेला बता तो, भारी कहत तो हवस। बहुत ज्यादा घमंडी है रेखा जी। अच्छा, मैं बहुत ज्यादा घमंडी हूँ। Thank you, हाँ, बताने के लिए कि मैं कैसे हूँ, का हूँ तेला। वही तो कहत रहे हूँ, कैसे मोला बतैया नहीं आथे कि मैं कैसे हूँ तेला, ऐसे कहिके बहुत सोचत हूँ भाई। आप जानकी दीदी, विद्या दीदी के लाइव में आती हो क्या? कभी कभी जाथँव भाई, काबर कि ये दे लइका मन के मारे ना मोबाइल ह नहीं मिलय, और कभी ना ये लइका मन ह सो जाथे कि अउ कुछ त मोबाइल मिलथे, ओमन लाइव आ रहिथे ना तो जाथँव, और ऐसे डेली नहीं जा पाऊँ भाई मैं ह। ले दीदी जात हँव, रुक ना रुद्रा भाई, थोड़ा से तब फिर जाबे, कपड़ा सिलहूँ वो, थोकन 8 मिनट रुक, ओखर बाद जाबे। कान्हा भाई, मैं कभी कभी जाथँव, अभी तो चुप ना, अभी कुन मोला ना ओखर चैनल ह मिलिस हे, ज्यादा दिन नहीं होय हे मोला ओखर चैनल मिले। मैं ना मोर म कमेंट करे रहिस ना, तिखरे चैनल म जा गे हँव ना, तो वो भी कमेंट करे रहिस, तो वहीं से मिलिस हे मोला ओखर चैनल ह, बहुत ढूंढे के बाद म। जा भाई, हम लाइव में नी आवन, आहूँ भाई, साहू भैया। चुप ना, ते ह अति रोथे भाई। ओ देख तो, ओ दे, देख तो का बोलत हे, भाई साहब का करथे जी, ओ हर आइसक्रीम एजेंसी में जाथे भाई। हमर दीदी हर बहुत सुंदर हे, दया निधि आय, अउ ओला घमंडी बोला ता। देख ना भाई, वो का पे घमंडी, घमंडी कहिके चल दिस। अब सबके सोच एक बराबर नहीं रहे भाई, कोई ला घमंडी लगथन तो कोई ला अउ कुछु। लेकिन ओखर का ऐसे का हे, हमला पता हे हम कैसे हन तेन ह। अब बता कान्हा भाई, कोई बात नहीं, कोनो काम आ, आधा चाप दिस देहा। देख तो भाई, ये दे चाप दिस। ये देखे तो पूरा दांत ह गड़ गे। कोनो काम छोटे नी होय जी, हव, हव, हव। के कहाँ हे गा? करगी रोड कोटा। ओला तो जानबे करत होबे, सकरी से हस ता, है ना? सीधा रही ना बेटा, थोड़ा से अउ 5 मिनट। मैं 5 मिनट में खतम करहूँ। देख तो, तुमन ह घमंडी कहिके भाग गे हो, त अइसने करबे त का का बोल दिही कोंटा में। हम हवय। कोंटा से हूँ भाई, मैं कोंटा से। ना, कैसे कैसे काकर काकर घर में लइका हे छोटे छोटे, वैसने अत्याचार ला कोन कोन करथे। मैं चलता। मत ना बेटा, मत ना। उतार। बता तो रहे हैं। आई, आई। अउ बता कान्हा भैया। वो, आई, आ, वो, जीजा। उतर, उतर, गिर जाबे बेटा, गिर जाबे। आई, आ, ए। पूरा बाल के सत्यानाश कर दिसे लइका। मुड़ी में चढ़ गे हे भांचा हा। हाव भाई, देख ना, तोर भांचा अत्याचार करत हे। डेम, हाव भाई, डेम, कोरी डेम हे, कोरी डेम। डेम बोले हे, सॉरी, मैं गलत पढ़े हूँ। हाँ, मैं तो डेम नहीं लिखा रहिसे, अभी लिखाइसे डेम। कोरी डेम हे भाई, हमरे गाँव हे। पगली कहाथे मोला, दे ना, त लिखे का, डेम लिखाए का, देख तो बता। डेम नहीं लिखाए भाई वो हा। छोड़ ना रे। माथ ना। छोड़। अरे। कै बार गे हस भाई कोरी डेम ते, ओ डेम तेला बता तो। मैं 36 बार गे हूँ, ओमा नहाए भी गे हूँ, वहाँ खाना भी खाए गे हूँ। देख ना। देख कैसे सही में भाई, देख कान्हा भाई, देख मोला पगली कहत हस ना, देख पगली जैसे बना दिस ना लइका मोला। उतार ना रे, फेर ना मारूँ मैं हा। मैं इतना टाटा माँ फूफू नहीं देता। घूंच ना रे, घूंच ना रे, काबर अतका अत्याचार ला करत हस रे? कमेंट नहीं आथे भाई, कमेंट करा, लाइव वीडियो लाइक करा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब करा। बहुत सुंदर दिखथे, मासूम चेहरा है, तभे तुम। तो पापा मोबाइल लाइव देखत होही, मारही, मैं नहीं जानव। मोबाइल तो टाइट है। हम पीहूँ कहूँ। लाइव वीडियो लाइक करा भाई और कमेंट करा। अच्छा। हेलो जानकी बहन, स्वागत हे लाइव मा। अउ बता जानकी दीदी, सब बढ़िया बढ़िया? का करत हस? का सब्जी खाए हस? वो मैं खाए हूँ आलू मटर अउ बंधा। अउ बता तैं का सब्जी खाए हस जानकी दीदी? कैसे हो गिस वो? कुछु नहीं दिखत हे वो। अउ बता जानकी दीदी, सब बढ़िया बढ़िया? Hello, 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 hello. चुप हो जा ना रे बेटा। देखे रे, मोबाइल ह नहीं दिखत हे, कैसे कैसे हो गे। आलू अउ मेथी भाजी, वाह, मस्त सब्जी हे दीदी तुंहर घरो। हव, सब बने हे। अउ बता, का का काम बुता चलत हे जानकी दीदी तुंहर कोती? काला काला हो गिस पूरा। कमेंट करो भाई, कमेंट, कमेंट, कमेंट। मम्मी, ये बात में डालो तो ना। माने जाओ तो पापा अच्छा मारही तोला। हाँ, वो मैं छुपा दूँ। हाँ। मम्मी, कैसे हो गए? तोर फोटो नहीं दिखाते तुम्हें। अरे, मैं दम डालत थे। मुख्यमंत्री कका तहूँ हगा, भारी करत हस। दिखा। डालत होए देना। अरे दिखा रे। अरे दिखाबे। ठीक है, ए रे। कौन सा? आई, आई। नो, हाँ। कमेंट करा, कमेंट करा भाई। ठीक है, हाँ। ये बात तो आसान है। हाँ, आसान है। ये वाला बहुत मुश्किल है। अरे आसान है। अरे वाला। कौन वाला? अरे मुश्किल ही होगा, इतनी मुश्किल। ये वाला आसान है। ये वाला तब। हाँ। कमेंट करो, कमेंट करो भाई। ये वाला भी आसान है। हाँ, ये वाला। चला, कमेंट नहीं करत हा त मैं बंद करत हूँ, ठीक है, बाय बाय। Thank you Janaki दीदी, मोर लाइव में आए बर। दन दना, दन दना। का हे वो? ओहो, कका। हेलो मुकेश भैया, हेलो, हेलो, स्वागत है लाइव में। कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ मुकेश भैया। आप कहाँ से आज? स्वागत है गा मोर लाइव में। चैनल ला सब्सक्राइब कर लेबे मुकेश भैया, नया होबे तो। वन, टू। और लाइव ला लाइक कर ले। रुक ना। ले रुक। ए देखो दिस। रुक ना, मत कर कुछ ना, रुक जा। अबे ना। ले। आ गया। ये दे। Thank you अपने कीमती समय निकाल कर बात करने के लिए। अब मैं बोलत हूँ भाई, thank you more live में आए बर, मोला सपोर्ट करे बर। रुद्र भाई, मैं भी लाइक कर देऊँ। Thank you भाई। अरे ऐसे नहीं, ऐसे। मुकेश भैया, अउ बता, सब बने बने? मोला जानकी भौजी के बहनी संग मया होगे। अच्छा, ओखर कोन बहनी संग भाई? कका? टेबल। आपका नाम क्या है? मोर नाम रेखा साहू है मुकेश भैया। कहाँ से हो? मैं बिलासपुर से हूँ। बूढ़ा। रुक ना रे। लाइव वीडियो लाइक करा भाई, नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। दरवाजा बंद कर। चूहा के बीर हो दे। अच्छा। अब ताला, एला करते दरवाजा ला। सॉरी, गलती से चला गया। अच्छा। नहीं जानो कौन बा। नहीं रे, एला। नी हे, तेला बस मया होए हे। अच्छा। हाँ, टाइम खत्म होने वाला है। अरे यार, देखा, अब वो अच्छा, अच्छा, जूता कैसे हवय? हाँ? अच्छा, जूता। जूता नहीं। जूती भी नहीं। पर्स भी नहीं। अब तने वो दिखा थोड़ा से। मुख्यमंत्री बाय बाय के शादी दे, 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 में जाना हे। रुक ना। खेत लू डारे हो। हाँ, खेत लू डारेन कका हमन, हाँ। हाँ, तो देख, चुप ना। नहीं देवे। देहूँ तो। अरे मत ना दिवांशी। वो दे, कैसी हो? पता नहीं कैसे होत होही, तो दे मैं चेक करत हूँ। लइका ला तो पहले खिला ले दीदी। अच्छा, मोर शादी में? हव कका, तोरे शादी म कहाथे। हेलो गौरी बहन, स्वागत है लाइव में। अब बता गौरी बहन, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे गौरी बहन, का करत हसो? कुछ नहीं, वो बस बैठे हूँ, लाइव चलात हूँ। और बता, तुमन सब बढ़िया बढ़िया? नहीं, रुक जा, दिखा, मैं लइका बताऊँ। भूख मारत। अरे, रेवा तो पसंद है। रुक जा, मैं बताऊँ कौन सा लाऊँ? अरे हाँ, सब बढ़िया है दीदी। अब बता गौरी बहन, खाना पीना हो गिस तो? दोपहर वाला लाइव वीडियो लाइक करा भाई। खाना पीना हो गे दीदी? हाँ, वो हो गिस खाना पीना। का सब्जी खाए हस? मैं आलू अउ बंधा मटर खाए हूँ। अब बता ते का सब्जी खाए हस? अभी खाहूँ। अभी तक से नहीं खाए रहे वो। अरे। अब बता गौरी। नीला वाला चपकना। हाँ। का करत हस? नहीं खाए हूँ। देखा, अभी कुछ नहीं खुले है। एतिया बताऊँ। कुछ खुले। नहीं खुले रे कुछ अभी। वही ला पहले कंप्लीट कर, फिर बारी बारी। कितना दिन में लाइव आए हस? हाँ, वो मैं गाँव चल दे रहे हूँ धान लुए बर। जानकी भौजी मोरो दिखा, मैं बताऊँ। बना देव जी, तोर एती कोती ओती नई जान के कोती के बहनी ला मना देव जी। ओ जानकी दीदी तो चल दिस भाई कका, जानकी दीदी चल दे हे, जानकी दीदी ह नहीं हे अभी, मच्छर हे लेकिन। अरे पर्स लगन। का पर्स? अरे ये पगला दिखा। एतिया। अब बता गौरी बहन। हव भाई, मोला पढ़े ला नहीं आथे। अम्मा, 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 अम्मा। का बताऊं दीदी, कुछ भी होए बता डरो, बहुत दिन। एला बूढ़ा ठीक करना। चल गौरी बहन, ठीक है, मैं लाइव बंद करत हूँ, कल लाइव में जुड़िया। और thank you मोला सपोर्ट करे बर। चलो, बाय बाय। लड़ाई काबर।